ज्ञातिलोकदीपं पूजयामि तमोनुदङ्गनसारप्रदित्वे। साधु साधु साधु। श्रद्धेय भन्तेहरू, अनगारिका गुरुमा, आज यस पवित्र पावन बुद्ध जन्मथलो लुम्बिनीमा आइकन सबैजनाले आफ्नो मनमा हृदयमा श्रद्धा भाव भक्ति, त्यसै गरी दिवंगत वहाँ आङछोक्पा लामा उपासिका प्रति मैत्री भाव पुण्यानुमोदनाको चेतना राखिकन पूजा पाठ, त्रिरत्न वन्दना, पुण्यानुमोदना, सूत्र पाठको लागि आएका छौँ। श्रद्धालु उपासिका आङछोक्पा लामाज्यू दिवंगत हुनु भएर आज 42औं दिन पुगेको छ। यस 42औं दिनमा उहाँको नाम, उहाँको स्मृतिमा आज पनि श्रद्धेय भन्ते गुरुमाहरूले बुद्ध पूजा, त्रिरत्न वन्दना, सूत्र पाठ, अनित्य प्रति संयुक्त गाथा, त्यसै गरी अन्तमा पुण्यानुमोदना गर्ने अभिलाषा राखेका छौँ। यस बखत यस घडीमा श्रद्धेय महासङ्घ प्रति, अनगारिका गुरुमा प्रति हार्दिक अनुरोध छ। वहाँ उपासिकाको अनुहारलाई स्मृतिमा राखिकन वहाँको नाम आङछोक्पा लामा उपासिका, वहाँको नाम स्मृतिमा राखिकन वहाँलाई पुण्यानुमोदनार्थ हामी यी पूजा पाठ सम्पन्न गरौँ। यो पूजा पाठको अनुभावले, सूत्र पाठको अनुभावले, त्रिरत्न वन्दनाको अनुभावले, पुण्यानुमोदनाको अनुभावले वहाँ उपासिकाको परलोक जीवन सुखमय होस्, मङ्गलमय होस्। सांसारिक यात्रा कुनै पनि बाधा विघ्न कष्ट नहोस्, सरल होस्, सुगम होस्। उहाँले प्रार्थना गर्नुभएको मार्गमा हिँड्नको लागि उहाँको मार्ग रत्नको आशीर्वादले प्रष्ट होस्, सुगतिमा बास होस्, सद्गति होस्, सुखावती भुवनमा बास होस्। अन्तमा गएर सबै प्रकारका दुःखबाट मुक्त हुने निर्वाण सुख प्राप्त होस् भनी प्रार्थना गरी हामी सबैजना श्रद्धा भावपूर्ण रूपले त्रिरत्न वन्दना सम्पन्न गरौँ। साधु साधु साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एतेभ्यः भगवा अरहं सम्मा सम्बुद्ध वेज्जाचरण सम्पन्न स्वगत लोकवेदो अनोत्तर पुरेश धम्म सारथि सत्ता देव मनुष्यानां बुद्ध भगवाइति स्वाख्यातो भगवता धम्मो संदेठेको अकालिको एहि पश्यको पनायको पश्चात्तां वेदितव्यो वेन्यो एते सुपटिपन्न भगवतो सावक संघ ओजपटिपन्न भगवतो सावक संघ न्यायपटिपन्न भगवतो सावक संघ
सामीचे पटिपन्नो भगवतो सावक संघ यदिदं चत्तारे पुरेश योगानि अट्ठ पुरेश पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनय्य बाहुनय्य दक्षिणय्य अंजलिकरणीय अनोत्तरां पुण्यक्षेत्रं लोकस्याति अधिवासेतु न भन्ते वाणियं उपनामितं अनुकम्पां उपादाय पते गह्णातुमुत्तमं घनसारपदित्तेन दिव्येन मुदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं वन्नगन्धे गुणवेतां एतां कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्य श्रीपाद सरोरुहे पटिपत्या बुद्धं पूजिम् इमाय धम्मानुधम्म पटिपत्या धम्मं पूजिमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्या संघं पूजिमि अद्धाइमाय पटिपत्या जाति जरा व्याधि परिमुञ्चेस्सामि इमिना पुण्यकाम्येन मामे बाल समागमो सतं समागमो तो यावनिब्बाणपत्या इदं मे पुण्यं आसवकयावां होतु इदं मे पुण्यं निब्बाणस्य पच्चयोतु इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु साधु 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 नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेच्छ सकोजो च सोजो च सुवचो च शान्तस्सको च सुभरो च अपकेचो च सल्लौकोत्ते सान्द्रेन्द्रियो च निपको अपगब्बो कुलेषु अननुगेद्धो न च खुद्धं समाचरे किन् येन वेन्यो परे उपवदेहि अंसखिनो वा केमिनो सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिवानभूतत्ते तसा वा अनवशेषादिगा ये महान्ता वा मध्यमा रसकानुक द्वेष्टा वा एवा द्वेष्टा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवे शिवा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता न परो वरं निकुब्येत नातिमन्येत कथचिनं कञ्चे व्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छय्य माता यथानि पुत्रं आयुषा एकपुत्रमनुरक्ष्य एवं सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाण मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाण
शुद्धं अधो च तिर्यं च असंबादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिन्नो वासयानो वायावतस्य विगतम् एतं सतिं अदिठ्यय ब्रह्ममेतं विहारं इदमा दिट्ठिं च अनुभगं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनिर्गेदं न हि जातु गब्बशय्यं पुनरेति तेन सच्चवाज्ये सोत्थिदेवो सर्वदा एतेन सच्चवाज्येन सर्वरोगो विनश्यतो एतेन सच्चवाज्येन होतु ते जयमङ्गलं तन्नहङ्करो महावीरो मेदं महायशो शरणं करो लोकहितो देवङ्कर ज्योतिन्दरो कोण्डन्यो जनपामोक्षो मङ्गलो सुमनो सुमनो धीरो रेवतो रतिवड्डनो शोभितो गुणसम्पन्न अनोमदस्ये जनोद्दमो बधुमो लोकभज्योत् नारदो वरसारथे बधुमुत्तरो सात्तसार सुमेधो अग्गभोग्गलो सुजातो सबलोकको पियदस्ये नरासभो अत्तदस्ये कारुणिको धम्मदस्ये तमोनुदो सिद्धतो असमो लोके तिस्सो वरद संवर ओसो वरद सम्बुद्ध विभसे च अनुभमोऽसि के सब सत्तावेशभो सुखदायको काकुसन्दो सत्तवा को नागमनो कस्सभो श्रीसम्पन्नो गौतमो साख्यभुङ्ग तेषां सच्चेन शीलेन खन्तिमित्त बलेन तेऽपि त्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च तेन सच्चवाज्येन सोत्थिदेवो सर्वदा एतेन सच्चवाज्येन सर्वरोगो विनश्यतो एतेन सच्चवाज्येन होतु ते जयमङ्गलं भवात देवतुल्याय सायुषं तत्यकयं परोपमाय सम्पस्स भावये मरणसतिं महासम्पत्तिसम्पत् मथ मरणं आगतं सदा मरणत्त लोकासं वधको विय एष ते एषकं अनिवक्तं सततं गमनोत्सुकं जीवितं उदयात् सूर्यो वियदावते वेजबुल्लवोत्साव जलराजे बरेखयं घातको वरिपूतस्य मज्जत्त अवार्यो सुयसद्धाम पुण्येद्धे बुद्धे उद्धे जिनत् घात सिमरणं खेपं कातुमादिशके कथा पच्चयानं च वैकल्य बाहिराज्यतु बद्धवा मरामोरं निमेषापि मरमाणो अनुक्षणन्ति एतेन सच्चवाज्येन सोत्थिते होतु सर्वदा एतेन सच्चवाज्येन सर्वरोगो विनश्यति एतेन सच्चवाज्येन होतु ते जयमङ्गल नक्षत्रयक्षभूतानां पापग्रहनिवारण परितस्सानुभावेन हन्तु तेषां उपद नक्षत्रयक्षभूतानां पापग्रहनिवारण परितस् भावेन हन्तु तेषां उपद्रवे नक्षत्रयक्षभूतान् पापग्रहं च यं बलं अरहन्तानं च तेजेन रक्षं बन्धामि सब्बसो सब्बे बुद्धा बलपत् पच्चेकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेन रक्षं बन्धामि सब्बसो सब्बे बुद्धा बलपत् पच्चेकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेन
राखं बन्दामि सब्बसो सब्बे बुद्धा बलपत् पच्चेकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेन राखं बन्दामि सब्बसो। हामीले यस घडीमा यस अवसरमा आजको दिनमा त्रिरत्न वन्दना गरेर सूत्रपाठ गरेर अनित्यप्रति संयुक्त गाथा पाठ गरेर जे जति पुण्य हामीले सञ्चय गरेका छौँ त्यो सञ्चय गरेको पुण्य विशेष गरी आजभन्दा 42औं दिन अगावै दिवंगत हुनुभएकी उहाँ श्रद्धालु उपासिका आङछोक्पा लामा उपासिकालाई यो पुण्य अर्पण गरौँ। यो पुण्यको प्रभावले उहाँको सुगतिमा वास होस्, सुखावती भुवनमा वास होस्, सद्गतिमा वास होस्, अन्तमा गएर सबै प्रकारका दुःखबाट मुक्त होस् भन्ने प्रार्थना गरिकन पुण्य अनुमोदना गरौँ। इदं वो ज्ञातिनं होतो सुखिता हन्तु ज्ञातयो। इदं वो ज्ञातिनं होतो सुखिता हन्तु। इदं वो ज्ञातिनं होतो सुखिता हन्तु। एतावता च अम्हे सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्ब सम्पत्ति। एतावता च अम्हे सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्ब सम्पत्ति सिद्धि। एतावता च अम्हे सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्ब सम्पत्ति सिद्धि। एतावता च अम्हे सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्ब सम्पत्ति सिद्धिया। साधु साधु साधु।